ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना कवःपाखें हरेक बुधबार व शनिबार प्रसारण जुयाच्वंगु फेसबुक लाइभय् जि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय दुजः, अले कोभिड-19 सचेतना कवःया कजि प्रजित शाक्य स्वकुमि फुक्कसित लसकुस यानाच्वना। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू फेसबुक लाइभपाखें हप्ताया निन्हु कोरोना भाइरसया महामारीं असर लानाच्वंगु थीथी क्षेत्र पक्षयात कयाः विगतलिसे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। थौंया खँल्हाबल्हा बाल अधिकारकर्मी सुम्निमा तुलाधर नाप जुइत्यंगु खः। चाइल्ड वर्कर्स इन नेपाल अथे धइगु सिविनया कार्यकारी निर्देशक सुम्निमा तुलाधर नापया खँल्हाबल्हाया थ्व निगू ब्व नं खः। वंगु वा नं सुम्निमा म्याम नाप फेसबुक लाइभय् खँल्हाबल्हा जूगु खः। वंगु वा विशेष यानाः वय्कःलिसे चाइल्ड प्रोटेक्सन इस्यु, मस्तय्त जुइगु यौन दुर्व्यवहार, मस्तय्त जुइगु चाहिँ यौन दुर्व्यवहार बारे खँल्हाबल्हा जूगु खः धाःसा थौं झीसं वय्कःलिसे कोभिड-19 या इलय् मस्तय्त इन्टरनेट व अनलाइनपाखें चाहिँ लानाच्वंगु चाहिँ नकारात्मक असर बारे केन्द्रित जुयाः खँ ल्हायेगु जुइ। झी फुक्कस्यां स्यू, 21औं शताब्दी थ्व विश्व प्रविधि मैत्री जुइ धुंकल। हलिंया फुक्क मनूतय्सं प्रविधियात अप्वःयां अप्वः छ्यलाच्वंगु दु। अझ लकडाउन इलय् थुकियात अधिकतम प्रयोग जुल। उकिं यानाः साइबर अपराध नं ह्वात्तय् बढे जूगु दु। साइबर अपराधया शिकार तःधिपिं जक मखु, मस्त नं जूगु दु। सुम्निमा म्याम, नेपालय् इन्टरनेट अनलाइनं मस्तय्त यायेमाःगु संरक्षण बारे दकलय् न्हापां रिसर्च यानादीपिं मध्ये छम्ह व्यक्ति नं खः। वय्कलं थ्व विषयलय् यक्व ज्याझ्वः नं न्ह्याके धुंकूगु दु। उकिं थौंया ज्याझ्वलय् मस्त गथे इन्टरनेटपाखें बांमलाःगु लँपुइ वने फु, थुके गथे भिक्टिम नं जुइ, अले गथे थुके चाहिँ रोकथाम यायेगु धइगु खँय् सुम्निमा म्याम नाप न्यनेगु जुइ। अले सुम्निमा म्यामया थप परिचय बीमाःसा वय्कः सिविन नेपालया संस्थापक सदस्य नं खः। वय्कः स्वंगू दशक न्ह्यःनिसें निरन्तर चाइल्ड प्रोटेक्सन इस्यु, मस्तय्त जुइगु यौन दुर्व्यवहार, अथे सडक बालबालिका, अथे मस्त व मिसातय्गु चाहिँ बेचबिखन, अले बालश्रम, अथे सशस्त्र युद्धय् चाहिँ मस्तय्त लाःगु असर बारे ज्या याना वयाच्वंम्ह छम्ह व्यक्ति खः। नेपालय् बाल सुरक्षाया विषयलय् छम्ह विज्ञया कथं नांजाःम्ह वय्कलं बाल अधिकारया नीति निर्माणय् नं ग्वाहालि यानाच्वंगु दु। अथे वय्कलं थीथी थासय् समाजया थीथी वर्गय् वनाः सचेतना अभियान अन्तर्गत थीथी निकायतय्त निरन्तर प्रशिक्षण बीगु ज्या नं यानाच्वनादीगु दु। अथे वय्कः नेपाल अल्कोहल पोलिसीया संयोजक नं खः। वय्कः इसिपिएटी इन्टरनेसनल व वुमेन्स नेटवर्क फर पिसया पूर्व बोर्ड मेम्बर, अले एटविनया संस्थापक सदस्य नं खः। एटविन धायेबलय् मिसा मस्त व मस्तय् चाहिँ मानव ओसार पसार बेचबिखन बारे चाहिँ विरुद्धय् चाहिँ ज्या याइगु छगू एकबद्ध जुयाः ज्या याइगु चाहिँ छगू संस्था खः। गुकित चाहिँ Alliance Against Trafficking Womens and Children धकाः नं धाइ। अथे वय्कःया Duke of Edinburgh International Award in Nepal-य् नं संलग्नता दु। सुम्निमा तुलाधर म्यामयात नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू फेसबुक लाइभय् लसकुस याये। सुम्निमा म्याम, छित नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया फेसबुक लाइभय् लसकुस दु म्याम। हानं छकः। ज्वजलपा, यक्व यक्व सुभाय् प्रजितजी। सुम्निमा म्याम, आः दकलय् न्हापां ला झी मस्तय्त जुइपति अनलाइन इन्टरनेट जुयाः जक ह्यारासमेन्टय् वने न्ह्यः छगू चाहिँ मस्तय्सं चाहिँ लकडाउनय् चाहिँ मोबाइल गथे युज यानाच्वन धकाः न्यनेमास्ति वल। उकिं चाहिँ थौंकन्हय् झीसं कोभिड-19 यानाः चाहिँ स्कुल बन्द जुयाच्वंगु जूगुलिं चाहिँ मस्तय्गु ल्हातिइ चाहिँ मोबाइल जुल, आइप्याड, ल्यापटप बीमाःगु बाध्यता नं दु। तर पढाइ नाप थ्व ग्याजेट्सय् मस्तय्सं छु छु याइ, व झीसं सिया नं च्वनी मखु। थ्व इलय् आः मस्त युट्युब, फेसबुक, इन्स्टाग्राम जुल, अले थें याःगु थ्व सोशल साइट्सय् चाहिँ सक्रिय जुयाः चाहिँ जुयाच्वंगु दइ। थ्व एक्टिभिटीयात मस्तय्सं लकडाउनय् यानाच्वंगु मिसयुज, दुरुपयोग धकाः धाःसा पाइ ला म्याम? जिगु न्ह्यसः जक फर्स्ट न्ह्यसः थ्व। खः। थ्व लकडाउनय् खास यानाः थ्व कोभिड-19 युपति पेन्डेमिकं सुरु जूगु लकडाउन विभिन्न देशय् थें झीथाय् नं यक्व हे कडा नक्सां जुल, व निकः स्वकः जुइ धुंकल। अले थ्व लकडाउनबलय् आः गन नं वनेगु थाय् मन्त कि झी तःधिकःपिं थें हे मस्त नं पिने वनेत मजिल, स्कुल दक्व बन्द, अले स्कुलय् चले जूसां नं अनलाइन क्लासेस जुयाच्वंगु हिसाबं छिं धयादी थें न्हापासिकें यक्व यक्व मस्त चाहिँ इन्टरनेट अनलाइनय् वनेगु बाध्यता नं जुल। अले मेगु छुं याये मरुबलय् थ्व हे छगू जक चारा थें जुल। अले न्हापा न्हापा चाहिँ गबलें गबलें जक इन्टरनेट युज याइपिं मस्त आः चाहिँ न्हिं न्हिं थें हे इन्टरनेट युज याइगु जुल। अले थ्व हे इन्टरनेट युज यायेगुलिइ कयाः चाहिँ परिवार परिवारय् चाहिँ कलह थें नं जूगु जिमिसं न्यना, छाय्‌कि मस्त चाहिँ सिक्क सिक्क इन्टरनेटय् गेम म्हितल अथवा अनलाइन गेम्स म्हितल अथवा सोशल नेटवर्किङ साइट्स जक चले यात, आखः मब्वं अथवा छुं डिसिप्लिनय् मच्वं, छेँय् ज्या मयाः धकाः पेरेन्ट्सतय्‌गु चाहिँ एकदमै कम्प्लेन्ट्स त जुल। अले न्हापायापट्टि जिमिसं चाहिँ थ्व विषयलय् छिं धयादी थें सन् 2008य् नेपालय् दकलय् न्हापांगु रिसर्च यानागु खः। गबलय् चाहिँ झीथाय् 3G अयापट्टि मोबाइल्स त नं मवःनि। अले इन्टरनेटयापट्टि कभरेज नं एकदमै अबलय् चाहिँ कम। अले मस्तय्‌पट्टि पहुँच नं कम। आः झीसं थ्व छगू रिसर्च चाहिँ करेन्टली यानाः झी रिपोर्ट नं पिहां वयेत्यंगु दु। आः झीसं स्वयेबलय् चाहिँ कम से कम त्यो शहरी क्षेत्रय् चाहिँ 80-85 प्रतिशत मस्तय्‌सं चाहिँ इन्टरनेटयापट्टि पहुँच वय्‌कःपिन्के दइच्वंगु दु। अले झीसं थ्व लकडाउनया फर्स्ट फेजयापट्टि लकडाउन जुल नि, अबलय् नं छगू चिकिचाधंगुपट्टि अनलाइन सर्भे याना। अले उके नं स्वयेबलय् झीसं 85 सिकें अप्वः प्रतिशत मस्तय्‌सं चाहिँ इन्टरनेट अनलाइन युज यानाच्वंगु खने दत। अय्‌जूगुलिं छिं धयादी थें आः थ्व न्यू नर्मल धकाः धाइ नि, आः न्हापाया थें संसार आः भचा मखये हे धुंकल। आः थ्व कोरोनायापट्टि व्यापक चाहिँ महामारी फैले नं जुयाच्वंगु हिसाबं स्कुलत चाहिँ आः 6-7 महिना बन्द जुयाच्वंगु हिसाबं मस्त ला छेँय् छगू बन्दी थें यानाः च्वनेमाःगु अवस्था नं वल। अले मस्तय् थःयापट्टि गुलि दुःख पीडा, गुलि चाहिँ ग्याः च्याः दक्व दु, व दक्व चाहिँ न्ह्यंकेत मस्तय्‌सं दकलय् दकलय् चाहिँ न्हापांगु कदम चाले यायेगु धाइ चाहिँ इन्टरनेट चले यायेगु हे खः। म्यामं धयादिल, थुकथं विकल्प हे मरु। ज्यू। सुम्निमा जक धयादिसँ, सुम्निमा जक धयादिसँ अथवा दिदी धयाका, यसो दिदी धयाका, दिदी धयाका। हस्। सुम्निमा दिदी धाःथें थौंकन्हय् स्कुल बन्द जुयाच्वंगु दु उकिला। कोरोना ख्याच्वःया कारण मस्त पिने म्हिता वनेगु स्थिति नं मरु। अले जब दुपिं अभिभावकत नं छेँय् नं दइ मखु। थ्व इलय् मस्तय् निगू जक अप्सन जिं खना मखुला, जब टिभी स्वयेगु, मोबाइलय् म्हितेगु। होमवर्क तक हे ल्यापटप, मोबाइलय् यायेमाःगु बाध्यता दु। थ्व अवस्थाय् चाहिँ अभिभावकपिन्के चाहिँ छु विकल्प दु? थथे, मतलब दिं धयादिल नि, पहिला यक्व थथे ग्याजेट्स चले जुयाच्वंगु दु। अझ थज्याःगु इलय् चाहिँ मस्तय्त गथे, जिं ला कन्ट्रोल गय् कन्ट्रोल याये धकाः न्यने का म्याम। ए, सरी, सबिना दिदीयात। हजुर, हजुर, thank you. अले थु इलय् चाहिँ मस्तय्त छगू चाहिँ झीसं नर्मलाइज नं यायेमाल। झीसं थ्व मस्तय्सं चाहिँ थ्व इन्टरनेट युज याये धाइगु चाहिँ आः थ्व अवस्थालय् नर्मल खः धकाः नं सीकेमाल। तर थथे धाइ च्वंच्वं नं झीसं चाहिँ छु नं बिचाः यायेमाः धाःसा झी नेपाल थेंयाःपट्टि देशय् डिजिटल डिभाइडया नं यक्व तःधंगुपट्टि इस्यु दु। झीसं चाहिँ व आर्थिक विपन्नता अथवा आर्थिक डिस्प्यारिटी, इकोनोमिक डिस्प्यारिटी खँ ल्हाये थें हे थ्व इन्टरनेट अनलाइनयापट्टि नं झीके चाहिँ एकदमै डिभाइड दु, डिजिटल डिभाइड दु। मखुला, गुलि चाहिँ शहरय् च्वंपिं मस्तय्के गुलि पहुँच दु, गामय् च्वंपिं मस्तय्के उलि पहुँच मरु। गामय् च्वंपिं मस्तय्के मोबाइल हे दुसां इमिके लिमिटेड समय, लिमिटेड चाहिँ टाइम जक इमिके एक्सेस दुसा शहरय् च्वंपिन्के चाहिँ 24/7 न्हिं न्हिं हे थें थ्व एक्सेस दु। अले झीसं चाहिँ गय् यानाः थ्व मस्तय्त थज्याःगु अवस्थालय् झीसं व कन्ट्रोल धाःपट्टि चाहिँ झीसं व शब्द चाहिँ युज मयाः। मस्तय्त चाहिँ जि चाहिँ खास यानाः बाल अधिकारया क्षेत्रय् ज्या याइम्ह जूगुलिं मस्तय्त शिक्षा बीगु खः, मस्तय्त धाइगु खँ थुइकेगु खः, मस्तय्त धाइगु झीसं चाहिँ बांलाक, मखुला, माया यानाः बांलाक खँ थुइका धाल धाःसा मस्तय्सं न्ह्यागु खँ नं थुइ, चिचिधंपिं मस्तय्सं नं थुइ। तर उकिया लागि चाहिँ छगू डिसिप्लिन माल, छगू अनुशासन माल। अले व अनुशासन चाहिँ झीसं न्ह्याबलें छु याइ धाःसा मस्त जक अनुशासनय् च्वनेमाः धाइ चाहिँ झीपट्टि आकांक्षा दइ, मखुला। तर थःपिं चाहिँ अनुशासनय् च्वनागु दु कि मदु? मखुला, जि थः हे नं अनुशासनय् च्वने मरु। जिं नं थः नं चान्हय् चान्हय् ज्या यायेगु बानी, मखु ला, 1-2 बजे नं ज्या यायेगु बानी धाःसा, अले जिमि काय् दु छम्ह, व 14 वर्ष दत। अले वया नं आः प्रोजेक्ट वर्क यायेमाः, छु छु यायेमाः, आः जिमि ज्या याःगु मां अबु नं चान्हय् चान्हय् ज्या याःगु खना ला छु खः, व नं चान्हय् चान्हय् होमवर्क यानाच्वनीगु, चान्हय् चान्हय् रिसर्च यानाच्वना धाइगु, मखु ला। अले उकिं झीसं चाहिँ छु यात मस्तय्सं व स्यना काइगु जूगुलिं थः पहिला मस्तय्त अय् याये मते, थय् याये मते धाये न्ह्यः चाहिँ थः गुलि संयमित जुया इन्टरनेटय्, थः चाहिँ सोशल नेटवर्क चले याःबलय्, थः नं फेसबुक चले याःबलय् लगातार गुलि घण्टा चले याना, चान्हय् चले याना कि मयाना, अले माःमरु खँ झीसं स्वया कि मस्वया, व दक्व थः नं मनन यायेमाल। अले जक झीसं मस्तय्त थय् या, अय् या धकाः झीसं धायेगुपट्टि झीके अधिकार दइ। अले मस्त चाहिँ खास यानाः इपिं चाहिँ भचा भल्नरेबल जुइगु जुल। इपिं चाहिँ एकदमै जोखिमय् लाइ, छाय्कि मस्तय्सं चाहिँ वय्कःपिन्सं थःत छु छु हानि नोक्सानी जुइ धाःगु खँ मस्यू नि। वय्कःपिन्सं ला थःयुपट्टि सोचं गुलि भ्यागे जू उलि याइ। उकिं मां अबुपिन्सं थ्व इन्टरनेटयु हिसाबय् नं छगू चाहिँ रुटिन थें दय्कूसा बांलाइ थें च्वं। झी दक्वसियां इन्टरनेट थुलि बजेलिसें थुलि बजे तक चले याउ। कम से कम जानेबलय्, मखु ला, सुथय् जानेबलय्, च्या त्वनेबलय् अथवा बहनी नयेबलय् व टाइम छगू 1-1 घण्टा झीसं चाहिँ परिवार नाप बिते याउ। अबलय् झीसं विभिन्न खँ ल्हायेगु अथवा टिभीय् स्वयेगु अथवा मेगु छुं सामाजिकीकरणया हिसाबं छेँयु छुं ज्या सनेगु धकाः याये फु। अले मेगु छगू चाहिँ झीसं व अभिभावकतय्सं चाहिँ गल्ती याइगु खँ चाहिँ गन धकाः धाल धाःसा, मस्तय्सं चाहिँ यक्व यक्व इन्टरनेट युज यात, गेमय् एडिक्सन जुल धकाः व ब्वःबीगु तरिका झीसं सीके माल। व चाहिँ झीसं अले ब्वःबियाः नं मस्तय्त झीसं सजाय बी, यक्व यक्व सजाय बी। गबलें चाहिँ इन्टरनेट काटे यानाबी धाइ, काटे नं यानाबी मखु ला। अले व आइप्याड लाक काइ अथवा फोन लाक काइ, ल्यापटप चले याके बी मखुत धाइ, अले अथवा जानेत थौंनिसें छन्त थ्व नके मखु, व नके मखु। अले व यानाः चाहिँ मस्तय्त छगू झीसं चाहिँ डर बियाः, ए, थिमित ख्यान्तल कि चाहिँ थिपिं ग्यानाः याइ धकाः च्वनी, तर मखु। तर मस्तय्सं अले लिपा व ख्याये धुंकाः नि मेगु छुं चाहिँ अवसर दत कि वय्कःपिन्सं व मिसयुज हे यानाबी। व चाहिँ झीसं एकदमै, एकदमै याद यायेमाः कि गबलें नं छुं चिजं वर्जित यात धाःसा उकिउपट्टि नेगेटिभ इम्प्याक्ट वइ। उकिं चाहिँ इन्टरनेट युज यात धकाः इन्टरनेट बन्द याना जुइ मखु, तर इन्टरनेट चाहिँ गेना प्रयोग याउ, गबले प्रयोग याउ, थःपिन्सं मस्तय्त टाइम बियु दु कि मरु, उकिं नं भर परे जुइ। झीसं चाहिँ मस्तय्त न्हिच्छि छेँय् त्वःता तयेगु याकःचा, अले झी थःथः ज्या याः वनेमाः, छु छु यायेमाः, अले मस्तय्त जक झीसं दोष बियाच्वनागु खने दु। अले जि चाहिँ थ्व हे विषयलय् खँ ल्हायेत विभिन्न जिल्लालय् नं वना, अले पोलिसी मेकर्सत, मेमेपिं संघ संस्थापिं मनूत नाप नं खँ ल्हानाबलय् न्ह्याबलें व हे धाइ। अले मेगु छुं नं दोष बी धाःसा थ्व इन्टरनेटं यानाः, थ्व फेसबुकं यानाः चाहिँ मिजं मस्त, मिसा मस्त, स्यनं इमिसं लालाव स्वल, थःपिन्त छु छु यात। अले थ्व चाहिँ बन्द यायेमाः, मस्तय्त इन्टरनेट चाहिँ 18 वर्ष मजू तक चले याके बी मज्यू धकाः धाःपिं तक जिं खन मखु ला। अले व धाइगु ला एकदमै रिग्रेसिभ झीउपट्टि चाहिँ कदम जुइ। छाय्कि छिं धाइदिल नि, आःयुपट्टि थ्व समय, थ्व परिस्थिति, थ्व परिवेश धाइगु ला आः छु याउ आः, झी इन्टरनेट मरुगु जूसा झीसं थ्व संसार कल्पना नं याये मफु। इन्टरनेटय् थुलि बांलाः बांलाः खँ दु, थुलि थुलि झीसं सीका काये फु, ज्ञान गुणया खँ, संसारय् छु जुयाच्वन, छु छु आन्दोलन जुयाच्वन, जनताया पक्षय् छु छु जुयाच्वन लिसें कयाः मस्तय्पट्टि इस्युलय् छु जुयाच्वन, छगू मस्तय्सं रिसर्च याउ खःसा झी आखः ब्वनाबलय् लाइब्रेरीलय् व विषयलय् न्यागू जक किताब ब्वनाः झीसं रिसर्च याःगु खःसा आः चाहिँ 100, 100 वटा किताब ब्वना याये फु। थ्व झीसं बांलाःगु पक्षतय्त नं कयाः चाहिँ थुकिउपट्टि विषयलय् मस्तय्त ख्यायेगु मखु कि मस्तय्त झीसं नाप नाप संयमित यायेगु चाहिँ स्वयेमाः। एजुकेसनया खँ वल, मखु ला म्याम धाःथें, जस्तै सेड्युलया खँ वल मस्तय्त, हजुर। अले म्याम, सरी, सुन, हजुर, हजुर। जिं छगू धाये। अले थ्व चाहिँ झीसं चाहिँ यक्व एडभोकेसी नं यानाच्वना थ्व विषयलय् 2008 साल, सन् 2008 लिसें कि झीसं चाहिँ अछिले पाठ्यक्रमय् नि थ्व चाहिँ आः इन्टरनेटयुपट्टि सेफ्टीयुपट्टि, इन्टरनेट सुरक्षायुपट्टि चाहिँ शिक्षा झीसं पाठ्यक्रमय् आः मतसे मगाये धुंकल, भचा लिबाये धुंकल। छाय्कि आः विभिन्न स्कुलतय्सं थःथः कथं थःथःपिन्सं स्यनाच्वंगु ला दु। जिपिं नं गुलि सयौं वटा चाहिँ स्कुलय् वने धुन जुइ थ्व थ्व गुलिमछि वर्षय् जिमिसं क्याम्पेन यानाच्वनाबलय्, अले अन वनाबलय् चाहिँ टिचरतय्सं नं मस्यू, गुलि गुलि खँत ला टिचरतय्सं नं मस्यू। अले झीसं पेरेन्ट्सतय्त नं एजुकेसन बियाच्वनागु दु। पेरेन्ट्सतय्सं नं मस्यू, थ्व हार्म थथे जुया जुइ, अथे जुया जुइ, झीसं छु छु याये फइ धाइगु रोल छु दु धाइ वय्कःपिन्सं नं मस्यू। अय्जूगुलिं थ्व शिक्षालय् एकला पाठ्यक्रमय् मस्तय्गुलिं तयाः झीसं कम्प्युटर ला दक्व दक्व गामय् नं स्कुलय् कम्प्युटर ब्वंकाच्वंगु दु। तर झीसं चाहिँ कम्प्युटरय् हार्डवेयर थ्व थथे थथे यानाः इमेल चले याः, थथे थथे प्रोग्राम, एक्सेल, वर्ड, छु छु स्यने थें हे आः इन्टरनेट सेफ्टी चाहिँ लगातार स्यना यंके माःगु दु। अले झी वयस्कपिं, मखु ला, खास यानाः टिचर्सत व अभिभावकत, पेरेन्ट्सत, मस्त नाप लिक्क च्वनाः ज्या याइपिं वय्कःपिन्सं नं थुकिया बारे जानकारी व ज्ञान हासिल यायेमाः। म्याम, सरी, सुमिना दिदी धयादी थें एकदमै बांलाःगु खँ खः। जस्तै आः थ्व, जस्तै स्कुलय् एजुकेसन पाठ्यक्रमय् तयेमाः धकाः धयादिल दिदीं ला। आः थ्व पाठ्यक्रमय् लगे, थ्व जुन अनलाइन शिक्षा मरुतले, पाठ्यक्रमय् मरुतले, सिविन थें यागु संस्थां चाहिँ, मेपिं सम्बन्धित निकायतय्सं चाहिँ आः स्कुलय् वनाः नं थ्वया बारे छुं प्रोग्राम यानाः जिल ला, कलेजय् वनाः जिल ला, थुकिं नं भतिचा न्यूनीकरण नं याये फइ थें च्वं ला। अले दिदीं धयादिल जस्तै आः व यक्व खँ सय्केगु इन्टरनेट ला छगू खुला आकाश हे खः धकाः धयादिल, मखु ला। अले आः शहरय् नं यक्व 85% नं एकदम चले धकाः नं धयादिल। अले सेड्युलया खँ वल, मांबौनं बीमाःगु स्टडीया खँ वल। तर झीसं अनलाइन व इन्टरनेटय् चाहिँ झीसं चाहिँ what is child world in online space धकाः धाइ नि। इन्टरनेटय् मस्तय्गु स्पेस गुलि बियु धकाः नं छगू रिसर्च याये ज्यू कि मज्यू, म्याम? इन्टरनेटय् स्पेस गुलि बीगु धाइ चाहिँ गुलि टाइम बीगु धकाः ला मस्तय्त? मखु, मखु, जस्तै इन्टरनेटय् नं दइ नि, छु गयोपट्टि साइट्स दइ, मखु ला, यो साइट्स दइ नि, गयो खोले ज्यू, गयो खोले मज्यू, गयो लक याः, साइट्स लक याःपट्टि जुइ, मखु ला, मस्तय्त यानाः नं भतिचा कन्ट्रोल धकाः ज्यू शब्द, कन्ट्रोल मखु कि, यानाः नं भतिचा, मस्तय्त जक कन्ट्रोल याये मज्यू, तर थ्व चाहिँ हार्मफुल साइट्स अथवा मस्तय् लागि एज इनएप्रोप्रिएट साइट्स त दइ नि, मस्तय् लागि उमेर परोक्ष मजूपट्टि साइट्स त चाहिँ झीसं गेना झीसं कन्ट्रोल याये फइ, अन चाहिँ पेरेन्टल चाहिँ कन्ट्रोल धाःगु हे दइ। साधारणतया कम्प्युटर याःसां नं दइ। व पेरेन्ट्सतय्सं सिल धाःसा चिचिधंपिं मस्तय्सं कम से कम व इमित मस्तय्त चाहिँ मन मस्तिष्कय् चाहिँ आघात पुरे याइ थें याः, इमित डिस्टर्ब याइ थें याः चाहिँ मवय्केत ला झीसं पेरेन्टल कन्ट्रोल धाःपट्टि युज याये ज्यू। अले उके बारे नं यक्व पेरेन्ट्सत मरु। अले मेगु याये ज्यूगु खँ चाहिँ झीसं इन्टरनेट छेँय् हइबलय् अथवा विद्यालयलय् हइबलय् चाहिँ छुं न छुं झीपट्टि इन्टरनेट सर्भिस प्रोभाइडरं झीत प्रोभाइड याइ नि मखु ला। अले वय्कःपिनिपट्टि नं थ्व जिम्मेवारी जुइ कि व छेँय् इन्टरनेट जोडे याःबलय् थन छेँय् मस्त दु कि मरु। अले मस्त दुसा चाहिँ हजुर, थ्व पासवर्डय् थेना थेना कन्ट्रोल यायेगु। अले थुके चाहिँ थ्व थ्व थयापट्टि अडल्ट साइट्सत अथवा मां मरुपट्टि साइट्सत चाहिँ थेना ब्लक याये ज्यू धाइगु खँ चाहिँ अनेस याना थकेमाः। अले छगू चाहिँ थ्व डिजिटल डिभाइड चाहिँ गया जुल धाःसा थौंकन्हय् जिमि काय् अथवा छिकपिनि अझै मस्त सुं न्ह्यःने दुसा, सिकें इपिं यक्व सः। झीसं सिकें इमिसं थ्व टेक्निकली इमिके यक्व यक्व चाहिँ ज्ञान दु। अय्जूगु हिसाबं मेथाय् जि ला गुलि छेँय् वनाबलय् थनिगु पासवर्ड छु अथवा छुं स्यन, वाइफाई स्यन धाल कि मस्तय्सं खुर्र 10-11 वर्षपिं मस्तय्सं दे पासवर्ड इमिके कण्ठ वइ, चेन्ज नं इपिं हे याये सः। अझ गुलि मस्त ला थौंकन्हय् भतिचा एडोलेसेन्ट उमेरपिं मस्त ला ह्याक नं याये सः। थःके इन्टरनेट अछि मरुसा कर्पिनिपट्टि ह्याक याना चले याये सः। मखु ला, अय्जूगु हिसाबं चाहिँ मस्तय्त झीसं चाहिँ कम नाले मजिल का। झीसं चाहिँ मस्तय्के थ्व ज्ञान दु, मस्तय्सं थ्व यक्व खँ स्यू धकाः हिसाबं इपिं चाहिँ छुं हे मसः मस्यूपिं धकाः न्हापा झीसं गुलि बिचाः यानि अथे मखये धुंकल। अय्जूगुलिं इमिसं सःपट्टि हिसाबं सः चिजय्त बांलाःथाय् गेना प्रयोग याये धकाः वय्कःपिन्त नं इन्स्पायर यायेमाल। अले थःपिन्सं छु छु कन्ट्रोल याये ज्यू व नं यायेमाल। चिचिधंपिं मस्तय्त कम से कम पेरेन्टल कन्ट्रोल अयापट्टि फिचर्सत दइ मखु ला। अले व जक युज याःसां हे गुलि झीसं स्कुलय् वनाबलय् मस्तय्सं छु धाल, चिचिधंपिं मस्तय्सं, 3-4 क्लासय् ब्वनीपिं मस्तय्सं चाहिँ इन्टरनेटय् छितः छु चाहिँ थाकुल, ग्यात धाःबलय् अयाउपट्टि, छु धाइ, व नांगा मनूत खन, थय् थय् खन, ग्याम्पु ग्याम्पु छु छु खन धाल। अले गय् याना खनी अपिं चिचिधंपिं मस्तय्सं, छाय्कि वय्कःपिन्सं चाहिँ मां अबुइपट्टि ग्याजेट्सत युज यात। मां अबुइपिन्सं स्वइतये धुंकूपिं चाहिँ हिस्ट्री वनाः इमिसं स्वल, अथवा अले वये धुंकू पपअप जुल धकाः न्ह्याम्ह न्ह्यागु मस्तय्सं धाइ छु, जिं थः नं स्वइ मखु, अथें पपअप जुल। व ला छुं अछिं मयाक ला जुइ मखु। अले दक्व कम्प्युटरय् ला आइपी एड्रेस धाउ दइ नि, छगू कम्प्युटरं छगू अछिं या धकाः व ला रेकर्ड जुयाच्वनी। अले मस्तय्त दकले चाहिँ, अले ग्यानापु ग्यानापुपट्टि घटना नं जुयाच्वंगु दु, उकिया बारे नं झीसं लिपा खँ ल्हाये। खः। म्याम, आः जिं न्यनेत्यनागु व हे खः खास चाहिँ। मस्त जुल, जस्तै नर्मली टिनेज एजपिं धकाः धाये मखु ला। थुमिसं सनं यक्व हे स्यू अनलाइन बारे। अले इमिसं यक्व युज यानावनी कथं इमिसं चाहिँ इपिं थुलि ओपन जुयाबी कि जस्तै व यक्व अनलाइन इन्टरनेट युज यानाः चाहिँ यक्व समस्या नं वःगु खने दु। जस्तै चाहिँ, अझ उके नं धाये मिसा मस्त जक मखु, मिजं मस्त नं जस्तै चाहिँ विभिन्न ह्यारेसमेन्ट, टर्चर इन्टरनेट पाखें वःगु खने दु। जस्तै चाहिँ इमित मानसिक आघात हे लाःगु खने दु। जस्तै थुके चाहिँ अप्वः जस्तै सेक्सुअली जुल, रेसियली धाये, रिलिजियसली धाये, यक्व ह्यारेसमेन्ट मस्तय्त नं वइच्वंगु खने दु। जस्तै विकृत मनूतय्सं चाहिँ यक्व ख्याच्वः नं बियाच्वनी गय् गय् किसिमं, मखु ला, हरेक कथं। अले म्यामित चाहिँ जिं, दिदीत जिं छु न्यनेत्यनागु धकाः धाःसा, दिदी वा थुके थ्व हे विषयलय् ज्या यानाच्वंम्ह, थ्व हे फिल्डय् ज्या यानाच्वंम्ह दुनि चाहिँ थ्व इन्टरनेट पाखें मस्तय्त जुइगु ह्यारेसमेन्ट टर्चर पाखें चाहिँ जूगु मानसिक आघातया, अले थ्व हे छुं ह्यारेसमेन्टया चाहिँ छुं उदाहरणत चाहिँ छुं दसु चाहिँ म्यामिके दु ला, ज्या यानागु झ्वलय् चाहिँ थ्व दसु छुं खने दु ला, थुके चाहिँ सेयर यानादीत कयाः यानाबियाच्वना दुसा। हजुर, अछिं ला न्ह्यसःया लागि यक्व यक्व सुभाय्। थ्व एकदमै, एकदमै आवश्यक खँ खः। छाय्कि झीसं स्वयेबलय् मस्त चाहिँ हारां जुयाच्वंगु अथवा मस्त डिसिप्लिनय् मच्वंगु अथवा मस्त चाहिँ छगुलि एडिक्सन जुल धकाः जक खनी। तर व जुजुं नं मस्तय्सं चाहिँ छु छु भोगे यानाच्वन झीसं सी मखु, छाय्कि मस्तय्सं झी नाप सेयर याये हे ग्याइ। मखु ला, एक ला मस्तय्सं चाहिँ थयापट्टि जितः, जिं थया बांमलाःगुपट्टि घटना जितः जुल, जितः सुनां सुनां इन्टरनेटय् बुली यात, हेपे यात अथवा सेक्सुअली अब्युज यात धकाः छुं धाःसा चाहिँ मां अबुइत गय् यानाः कनेगु। गन गन ला गथे जुयाच्वनी धाःसा मां अबु इन्टरनेट चले मयाइपिं, मां अबुं खासय् फेसबुक जक चले याइपिं अथवा छुं हे मस्यूपिं नं जुयाच्वनी। अले मां अबुं व खँ धाल कि थुइ ला कि मथुइ? अले हानं मथुल कि छु याइ धाःसा मस्तय्त हे ब्वःबी, इमित हे चाहिँ पनिसमेन्ट बी। व ग्यानाः नं इमिसं धाइ मखु। अले मेगु छगू चाहिँ गन ग्याइ धाःसा इमित व जुन चाहिँ इन्टरनेट अनलाइनय् व मभिंपिं मनूत, पीडकत अथवा प्रिडेटर्सत, सेक्सुअल प्रिडेटर्सत दइ मखु ला, यौन दुराचारीतय्सं मस्तय्त थःयु ल्हातय् कयाः मस्तय्त ख्याना तइ। मस्तय्त चाहिँ ग्रुम याइ, झीसं व मिस छु छुलय् वनीबलय् मिसतय्त थथे यानाः न्हिलेगु छु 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 धकाः स्यानाः ग्रुम याइ धाइ नि। हो, अथे यानाः इन्टरनेट अनलाइनय् चाहिँ बाल यौन दुराचारीतय्सं मस्तय्त ग्रुम यानाच्वनी। मस्तय्त दकले पहिला छिक्क मिले जूम्ह पासा दय्की, अले थःयु उमेर धात्थें याइपिं नं दु, थःयु फोटो मेगुपट्टि तयाः नं अट्र्याक्ट याः नं याइपिं नं दु। जिं छन्त थ्व थ्व गिफ्ट बी, जिं छन्त थ्व थ्व आइप्याड न्यानाबी धकाः चाहिँ ह्यय्कीपिं नं दु। अले जि छ नाप दकले मिले जूम्ह छिमि मां अबु नं सिकें जिं छंगु खँ थु, छंगु दुःखयु खँ थु, छंगु स्ट्रेसयु खँ थु, छंगु रिलेसनसिपयु ब्रेकअप जूसा जिं छन्त हेल्प याये फु, एजुकेसनय् हेल्प याये फु, होमवर्कय् हेल्प याये फु धकाः थथे यानाः ग्रुम याइकी थ्व मस्त चाहिँ अले अयापिं मनूतय्सं, मभिंपिं मनूतय्सु चुंगलय् लाइ। अले अय् जुयाः इमिसं धाःधाः माने याइ। अले थथे अवस्था तक थ्यनी कि छं चाहिँ जितः छौपट्टि चाहिँ अयापट्टि एकदम सेक्सी अथवा सेक्सुअलाइज्ड फोटोत छ्वया छि धकाः ख्याना, पहिला ह्यय्का, अले मजूसा ख्याना, छं जितः मधाःसा छं अखुन्हु छ्वयागु फोटो छि मां अबुइत क्यनाबी, भाइरल यानाबी, अले छौ जिन्दगी बर्बाद जुइ, छौ स्कुलय् धाइबी धकाः। अले ख्याइबलय् मस्तय्सं थथे अवस्थाय् मस्तय्सं छु याये? अले अय् जूगुलिं अले व पीडकतय्पट्टि चंगुलय् फसे जुयाः मस्त झन झन अब्युज जुयावनी। झीथाय् यक्व यक्व घटना अया वइच्वंगु दु। गन चाहिँ मस्तय्त चाहिँ छौ लभ रिलेसनसिप थें नं, लय् नं फसे जुइ। अले खास यानाः एडोलेसेन्ट किशोर किशोरी अवस्थायापिं मस्तय् चाहिँ छौ चाहिँ प्रेम सम्बन्धलय् नं परे जुइ। अले व प्रेम सम्बन्धलय् थः नं मेम्हेसित यक्व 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 माया याना, यक्व चाहिँ विश्वास याना धकाः विश्वासयु छगू कडी, छगू इन्डिकेटर छु ले धाल धाःसा छं जिं धाउ दक्व याउ, जिं छं धाउ दक्व याउ, मखुला। अले अय्सा छकः थौं चाहिँ झी नांगां फोटो चाहिँ, छ नं नांगां च्वँ, जि नं नांगां च्वँ नि, नांगां फोटो छ्वया जि। अले म्हाः धकाः धाल धाःसा, अय्सा छं जितः माया मयाः खनी, अय्सा छं जितः विश्वास मयाः खनी, झीयु रिलेसनसिप टुटे जुइ धकाः। अले ग्यानाः चाहिँ मस्तय्सं थः नं हे थःयुपट्टि सेल्फी काया, अयाउपट्टि, अयाउ सेक्सुअलाइज्ड चाहिँ इमेजेस त थः नं हे दय्काः मेपिन्त छ्वयाबिल। अले व दय्केल कि छकः चाहिँ थ्व छकः जक छ्वया थ्व अन्त जुइ मखु, अले थ्व बढे जुयाच्वनी, अले वं अझ मेउ मेउ माग याइ, अथे मयाःसा धकाः अझ ख्याइ, एक्सटोर्सन याइ, अले झीसं थ्व इन्टरनेटयु भाषां चाहिँ व सेक्सुअलाइज्ड फोटोइत काया ए याइ जुलिं सेक्सटोर्सन धकाः धाइ। अले ब्ल्याकमेलिङ थें याइ, अले ए जूगुलिं मस्तय्त अले जो चाहिँ पीडित खः, इमित चाहिँ मानसिक रूपं एकदमै तःधं समस्या, एकदमै तःधं पीडा वय्कःपिन्सं भोगे यायेमाली। अले थयाउ जुया चाहिँ नेपालय् व आत्महत्यायुपट्टि प्रयास याःगु तक घटना झीसं दिल्ह्यानागु दु। अले थयाउ हे अवस्था चाहिँ मिसा मस्तय्त यक्व यक्व हे हाय्का अछिं जूबलय् मिसा मचां चाहिँ सह याये मफया बाल हेल्पलाइनयुपट्टि 1098 नम्बरय् फोन याना हया झीसं प्रहरी नाप थनयु साइबर सेल नाप, प्रहरीयु साइबर सेल नाप मिले जुया व पीडकतय्त ज्वंगुपट्टि नं उदाहरण दु। अले मेउ छगू निगू केसय् धाःसा थौंकन्हय् ला यक्व यक्व मनूत पिने ज्या यानाच्वंगु दु मखु। झीथाय् खास याना अमेरिका अथवा विदेशय् अथवा व गल्फ कन्ट्रिजय् ज्या यानाच्वंगु दु। अले गर्लफ्रेन्ड चाहिँ थन 16-17 वर्षपिं, अले बोयफ्रेन्ड चाहिँ उखे, अले उखे च्वंम्हय्सियां थन च्वंपिं मस्तय्त चाहिँ थया प्रताडना बियाच्वंगु दु। अले झीसं साइबर सेलत बियाबलय् मनू नं पत्ता लगे जुल, तर आः दुबईलय् वनाः सुनां ज्वंवनीगु? झीपट्टि प्रायोरिटी ला मखुत थ्व। आः छम्ह तस्कर ज्वंवनीगु जूसा ज्वंवनी जुइका सरकारं, तर छम्ह 17 वर्ष मचाइत चाहिँ सेक्सुअली अनलाइन वन अब्युज याःपट्टि इस्यु चाहिँ तःधं इस्यु धकाः झीसं अझै नं मनन यानागु नं मरुनि। अले ए जूगुलिं नं अले व पीडकत चाहिँ जिपिं ला न्ह्याथें यानाः नं बचे जुइ खनी धकाः चाहिँ इमिके छौ मनोबल अयाउ नं दुगु खनेदु। ए जुयाः नं मस्त यक्व यक्व पीडित जुयाच्वंगु दु। सुमिना दिदी, थयु केसत धाइका धाइदिल मखुला। थुकियु रिपोर्ट चाहिँ गुलि तक जू दु? रिपोर्ट जू दु कि, मतलब थयु चाहिँ रिपोर्ट याये नं ग्यानाच्वंगु स्थिति थयु छुं दु? रिपोर्ट याये एकदमै ग्यानाच्वंगु अवस्था खनेदत। झीसं नकतिनि सिधय्कूपट्टि रिसर्चय् झीसं छु पत्ता लगे याना धाःसा थःत थयाउपट्टि सेक्सुअल एक्सप्लोइटेसन अनलाइनय् जुयाच्वंगुबलय् मस्तय्सं जिं स्वयेबलय् जम्मा 3 अथवा 4 प्रतिशत मस्तय्सं जक थुकिया बारे रिपोर्ट याःगु दु। अले सुनां धाल कि जितः थयाउ छौ नं one or other type of sexual exploitation चाहिँ जिं फेस यानागु धकाः एडमिट याःपिं मस्तय्सं रिपोर्ट याना ला धकाः न्यनाबलय् जम्मा 3 प्रतिशत, 3 प्रतिशतं जक याना धकाः धाःगुबलय् थुकियु रिपोर्टिङ ला एकदमै शून्य धाये थें जुल। ए जूगुलिं नं अले पीडकतय् ला झन मनोबल बढे जुल। थ्व ला रिपोर्ट याइ मखु खनी, थ्व ला ख्यान तयाः गुलि ज्यू खनी, थुकी गुलि झीसं फाइदा काये फु खनी धकाः जूबलय् झनै ग्यानापुगु अवस्था वल। अले जब रिपोर्ट याइ नि, रिपोर्ट यायेत नं भचा थाकु का, छाय् धाःसा देशभरिलय् हे साइबर सेल नं मरु। अले थ्व साइबरयुपट्टि अपराधयुपट्टि झी रिपोर्ट्सत चाहिँ दक्व थन चाहिँ छु धाइ, झीपट्टि क्यापिटल सिटीलय् जक थ्व कन्सन्ट्रेटेड जूगु जूगुलिं नं व थाकुल। अले छुं याये धुंकाः नं अले झीत न्याय चाहिँ सर्वसुलभ रूपं वइ धाइगु नं विश्वास नं मन्त। अन हानं वय् ला झीसं इन्टरनेट अनलाइनय् सेक्सुअल एक्सप्लोइटेसन याःवइत झीसं मनूतय्त जेल छ्वये धकाः धाये दक्व याये, तर परिवारं नं हानं रोके याइ। छाय्कि थ्व जिमि मस्त, मिजंमचा जुइमा, मिसामचा जुइमा, थयाउपट्टि इन्टरनेटय् थयाउ बांमलाउपट्टि अछिं धकाः जुल कि झीपट्टि इज्जत वनी, झीपट्टि डिस्ग्रेस जुइ झीगु परिवारयात। हो, थ्व इज्जतय् थामय् यायेगु लागि चाहिँ परिवारया इज्जत, समाजया इज्जत थामय् यायेगु लागि झी मस्तय्सं थुलि चाहिँ पीडा भोगे यानाच्वनी, व ला सिके, व बयान याना साध्य मजू। सुमिना दिदी, थयु काठमाडौंलय् जक रिपोर्ट याये थाय् दु धकाः धाइदिल अगला। रिपोर्ट चाहिँ गन यायेगु खः थ्व केस जुल धाःसा, मला मनूतय्त कन्फ्युज नं जुइ आः थ्व छुं, थ्व हे मानसिक आघात लानाच्वंपिं छुं मस्त मिस्त जूसा छुं प्यारेन्ट्सतय्सं गन वनाः रिपोर्ट यायेगु। अले थज्याःगु केसय् चाहिँ सरकारय् जुल, इन्फर्मेसन टेक्नोलोजी इन्डस्ट्रीतय् नं छगू जिम्मेवारी दइ मखु ला। इमिगु नं भूमिका गथे जुयाच्वंगु दु थज्याःगुलिइ थ्व रोकथामय्? हजुर। रिपोर्ट यायेत ला दकले यदि चाहिँ छुं साइबर क्राइम जुल, थःत एकदमै धम्की वल अथवा थःपट्टि चाहिँ सेक्सुअल एक्सप्लोइटेसन जुल धाःसा चाहिँ मस्तय्सं यदि कल याये चाहे जूसा ला दकले अःपुगु धायेगु ला बाल हेल्पलाइनया 1098 नम्बर खः। थ्व संरचना झीसं सिविन थें याःगु मेगु मेगु संस्था नेपालयापट्टि सरकार नापं मिले जुयाः थ्व नेशनल चाइल्ड राइट्स काउन्सिल नाप मिले जुयाः चले यानाच्वंगु जूगुलिं 1098 टोल फ्री नम्बर डायल यानाः झी थें याःपट्टि संस्था झीत कनादीसा झीसं थ्व केस चाहिँ न्ह्यःने यंकाः प्रहरी नाप ज्या यानाः, मखु ला, मस्तय्त नं काउन्सिलिङ लिसें कयाः दक्व उपचार, अले कानुनी उपचारया लागि नं सहयोग जुइ। अथे मखु धाःसा दकले अःपु ला प्रहरीत खबर याये माल, छाय्कि व मनू बिस्युं अथवा व मनूत ज्वने माःगु दुसा ला प्रहरीत खबर याये माल, 100लय् खबर याये माल, अले साइबर सेलय् नं झीसं 100लय् जक फोन याःसां नं साइबर सेलय् वय्कःपिन्सं थ्व साइबरया घटनात चाहिँ यंकाबी। उकिं व रिपोर्ट याःगु खँय् चाहिँ झी न्ह्यःने वये माल। अले व झीसं चाहिँ एकदमै थ्व छाय् यानाच्वनीगु, थ्व अपिचाधंगु खँ ला खः नि, सिधल धकाः च्वनी। तर थ्व इन्टरनेट अनलाइनय् जुइगुपट्टि घटनात, इन्टरनेट अनलाइनय् जुइगुपट्टि सेक्सुअल एक्सप्लोइटेसन अथवा जुन मानसिक तनाव खः, व चाहिँ व बुलिङ छिं धयादिल नि, हेपे याइगु, रेशियल डिस्क्रिमिनेसन अथवा मेमेगु किसिमया बुलिङ, व बुलिङ अथवा व अयापट्टि जुन भोगाइ खः नि मस्तय्त, झीसं रिसर्च यानाबलय् मेगु अथवा संसारभरि हे थ्व पुष्टि जुइ धुंकल कि इन्टरनेट अनलाइनय् जूगुपट्टि घटनात, बाल अधिकार हननया घटना, बाल संरक्षणया हननया घटनात चाहिँ धात्थें फिजिकल रूपं जूगु घटनात सिकें थाकुइ यः डिल यायेत। छाय्कि छन्त इन्टरनेटय्, छन्त फेसबुकय् अथवा मेसेन्जरय् अथवा इन्स्टाग्रामय् अथवा ट्विटरय् छन्त छम्ह मनुखं लाक्को पाक्को धयाल का, मखु ला। अले झीत हर्ट जुइपिन्त ला हर्ट जुल नि, तःधिकःपिन्सं नं फेस याःगु दइ, नेतापिन्सं नं फेस याःगु दइ, हर्ट जुल। अले तर व मनू नाप सुनां झीत चाहिँ हानि यात, व नाप झीसं प्रत्यक्ष रूपं छुं नं प्रतिकार यायेगुपट्टि झीके चाहिँ पावर मरु। आः अनलाइनय् झीसं छुं च्वइ छ्वइ का, अले हानं वं भाइरल यानाबी का। अले झी ला छगू थ्वयागुपट्टि चाहिँ छु धाइ, व जालय् लाःगु थें फिल जुइ। अले प्रत्यक्ष रूपं थ्व मनुखं जितः ब्वःब्यूसा झी निम्ह, उदाहरणया लागि छि व जि थन ल्वाःसा, घारघुर यानाः ल्वाये धाये का, मखु ला। अले अथे जुइ धाये, झीपट्टि प्रब्लम सल्भ जुइ धाये। तर मस्यूम्ह मनू, गन च्वंम्ह मनू, ख्वाः मखंम्ह मनू, नां मखुम्ह मनू नं धाःसा झीसं वइत प्रतिकार यानाः नं झी त्याके फइगु अवस्था दइ मखु। अय् जुयाः झन थाकुइ। अले इन्टरनेटय्, अनलाइनय् जो सेक्सुअल एक्सप्लोइटेसनया खँ दु नि, यौन दुर्व्यवहारया खँ अथवा यौन शोषणया खँ छु जुइ धकाः धाल धाःसा, धात्थें जीवनय् छकः यौन दुर्व्यवहार जूसा व छकः जुल का, मखु ला, निकः जूसा निकः जुल। तर इन्टरनेट अनलाइनय् सुं मचामस्तय्गु फोटो, इमिगुपट्टि न्युड अथवा नांगां च्वंगु फोटो छम्ह मनुखं व सेयर यात धाःसा व जिन्दगीभर अन हे दत। व हजारौं हजार मनूतय्सं स्वल। अले 1000 जना मनूतय्सं स्वःबलय् व मचा 1000 चोटि, 1000 चोटि शोषित जुल। व खँ झीसं थुइके माःगु दु कि छकः जक मखु, 1000 जना स्वइबलय् 1000 जना, लाख जना स्वःसा लाख चोटि व मचायापट्टि चाहिँ बलात्कार जुल अथवा व मचायापट्टि चाहिँ शोषण जुल। व खँ झीसं थुइके माः। अले व चाहिँ न्ह्याबलें दइच्वनी इन्टरनेटय् धाइ। झीसं छकः, छकः, छकः तल, छम्हेस्यां डिलिट यात, वंगु ला मरु। मेपिन्सं न्ह्याथे यानाः नं लिपा काये दु। अले अय् जूगुलिं थ्व एकदमै थुकिपट्टि चाहिँ व इन्टेन्सिटी, थ्व इन्टरनेट अनलाइनय् जुइगुपट्टि दुर्व्यवहारया इन्टेन्सिटी चाहिँ झीसं एकदम थुइके माः। जस्तै, मस्तय्गु चाहिँ, छथ्वः मनूत दइ बाल दुराचारीत, पिडोफाइल्स धकाः नं धाइ, मखु ला। अले इमिसं चाहिँ चिचिधिकःपिं मस्तय्त यौन सम्पर्क तयाः अथवा यौन शोषण यानाः थःगु यौन तृष्णा मेटे याइ। अले इमिसं चाहिँ नेपालय् झीसं छु खन धकाः धाःसा झीसं अय् यक्व केसय् ज्या याना, व विदेशय् च्वंपिं जक पिडोफाइल्सत मखु, नेपाली नं पिडोफाइल्सत अथवा पिडोफाइल मखुपिं मनूतय्सं मस्तय्त यौन शोषण याःबलय् इमिसं व यौन शोषणया चित्रण चाहिँ इमिसं सेभ यानातल, उकिया फोटो काइतल, व फोटोयात मेपिन्त नं सेयर यात धाःबलय् थ्व चाहिँ मस्तय्पट्टि दकलय् तःधंगु अनलाइनय् जुइगु यौन शोषण मध्ये छगू यौन शोषण धाइगु चाहिँ मस्तय्गु थ्व फोटो काया चाहिँ उकियापट्टि चाहिँ उकित सेयर यायेगु अथवा उकिया हिसाबं मस्तय्त चाहिँ प्रताडना बीगु। अले थुइत चाहिँ मनूतय्सं छु धाइ, न्हापा न्हापा छु धाइ धाःसा चाइल्ड पोर्नोग्राफी धकाः धाइ का मखु ला। तर झी अधिकार क्षेत्रय् ज्या याइपिन्सं, जि थ्व छगू चाहिँ श्रोतातय्त अथवा स्वयाच्वनादीगु दीपिं झी सकसितं छु धाये मास्ति वः धाःसा झीसं चाइल्ड पोर्नोग्राफी धाःपट्टि चाहिँ टर्मिनोलोजी युज याये मज्यू। छाय्कि पोर्नोग्राफी धाइगु ला तःधंपिन्सं, वयस्कतय्सं छगू सेक्सुअल चाहिँ, मखु ला, छगू तृष्णा, छगू चाहिँ आनन्दया लागि प्रयोग याइगु खः। तर मस्तय्त झीसं छुं नं हिसाबं चाहिँ झीसं यौन दास अथवा सेक्सुअली छगू चाहिँ वस्तुया रूपं काये मज्यू। अय्जूगुलिं यदि सुं मचायापट्टि, थज्याःपट्टि न्युड अथवा नांगा अथवा मस्तय्त चाहिँ सेक्सुअल अब्युज यानाच्वंगु भिडियो अथवा फोटो दु धाःसा, व छगू छगू फोटो, व छगू छगू भिडियो धाइगु चाहिँ यौन दुर्व्यवहार अथवा बलात्कारया एभिडेन्स खः। व ला छगू नजिर खः कि मस्तय्गु चाहिँ यौन दुर्व्यवहार इन्टरनेटय् जुल धाइगु। छपा फोटो जुइमा, छगू चिकिचाधंगु भिडियो जुइमा, क्लिप जुइमा। इपिं ला छगू क्राइमयापट्टि नं छगू चाहिँ एभिडेन्स खः। उकिं झीसं थुइकेमाः, झीसं चाहिँ थ्व मस्तय्गु चाहिँ नांगा फोटो अथवा चिचिधंपिं मस्तय्त, मिसापिं मस्तय्त, मिजंपिं मस्तय्त सेक्सुअलाइज यानाः चाहिँ व यौन तृष्णा मेटे याइपिं मनूतय्सं प्रयोग याइगु जूगुलिं थ्व दक्व मस्तय्गु चाहिँ यौन शोषणया चाहिँ छगू एभिडेन्स खः धकाः थुइकेमाः। उकिं झीसं चाहिँ चाइल्ड पोर्नोग्राफी मधासे online sexual exploitation images of children धकाः धायेगु याना। जुन थ्व अनलाइन सेक्सुअल चाइल्ड एक्सप्लोइटेसन धकाः धयादिल मखु ला। थुके याइपिं गिल्टी पार्टीतय्त जुन जुनिबलय् इमित जस्तै सजाय गुलि कार्यान्वयन जू कि मजू, अले जूसा गुलि तक सजाय दु, थ्व छुं प्रोभिजन्स दु? हजुर, नेपालय् घटना एक ला एकदमै कम घटना त चाहिँ रेकर्ड जूगु दु। अले एकदमै व छु धाइ, व फोरेन्सिक, मखु ला, इन्टरनेटयापट्टि व फोरेन्सिक अछि नं झीत भचा टेक्निकली नं थाकु, एक ला रिपोर्ट हे मजूबलय् गय् याइ, अले रिपोर्ट हे जूसां हानं लिपा केस न्ह्याः वन कि हानं लिचिलिपिं नं यक्व दु। छाय्कि पेरेन्ट्सत ग्याइ, मस्त ग्याइ, अय् जूगुलिं अय् नं दु। अले कानुनी हिसाबय् खःसा ला, यदि आः झीपट्टि चाहिँ व इलेक्ट्रोनिक ट्रान्ज्याक्सन एक्ट धकाः दु मखु ला। अले उके चाहिँ खास यानाः मस्तय्गु संरक्षणया बारे छुट्टै अछिं ला मरु, तर व एक्टय् छता छु धाइतःगु दु धाःसा चाहिँ, झीगुपट्टि दैनिक जीवनय् अथवा साधारणतया गुगु नं चाहिँ गैरकानुनी कार्यत खः, व कार्यत चाहिँ इन्टरनेटय् याःसा उलि हे अछिं जुइ, उलि हे पनिसेबल जुइ धकाः नं च्वइतःगु दु। व छगू चाहिँ बांलाःगु पोइन्ट खः। अले आः नेपाली सन्दर्भय् इन्टरनेट अनलाइनया अछिंलय् चाहिँ तःधंगु पिने थें यक्व हे स्ट्रिक्ट अछिंत चाहिँ आः तक ला मरु। जिमिसं चाहिँ छगू डिमान्ड नं यानाच्वना कि मस्तय्गु लागि चाहिँ छुट्टै थ्व साइबर सेफ्टीया लागि, चिल्ड्रेन साइबर सेफ्टीया लागि चाहिँ छुट्टै झीसं रेगुलेसन्स चाहिँ छुट्टै हयेमाः धकाः धाइच्वनागु दु। छुट्टै कानुन मखुसां कम से कम व रेगुलेसनय् चाहिँ छुट्टै दुई चारवटा पाता दुसां अथे धकाः धाइच्वनागु दु। अले जिं स्वयेबलय् 4 वर्षया ति सजाय दु थें च्वं। व सेक्सुअल एक्सप्लोइटेसन प्रुफ जूसा, वय्कःपिन्सं चाहिँ फोरेन्सिक अछि यानाः चाहिँ 4 वर्षया दु थें च्वं। अले छिं मेगु नं न्ह्यसः तयादिल नि कि प्राइभेट सेक्टर अथवा इन्टरनेट सर्भिस प्रोभाइडर अथवा दकले इम्पोर्टेन्ट एक्टर ला नेपाल टेलिकम अथोरिटी खः। वय्कःपिन्सं नं छु यानाच्वनादीगु दु धकाः। वय्कःपिं नाप नं जिपिं एकदमै क्लोजली ज्या यानाच्वनागु दु। अले झीगुपट्टि चाहिँ छगू लुज थेंयापट्टि वर्क ग्रुप नं दय्कातःगु दु। गन चाहिँ झी थेंयापिं मस्तय् अधिकारया लागि ज्या याइपिं संघ संस्थात, प्रहरीया रिप्रेजेन्टेटिभ, साइबर सेलया रिप्रेजेन्टेटिभ्सत नं दु, इन्टरनेट सर्भिस प्रोभाइडरत, गुम्हेस्यां चाहिँ इन्टरनेट झीत बी, वय्कःपिनिगु सहभागिता दु। अले टेलिकम अपरेटरपिनिगु सहभागिता दु। अले पत्रकारतय् सहभागिता दु। मिसा मस्तय्पट्टि चाहिँ फोरमया चाहिँ सहभागिता दु। यङ पिपलपिनिगुपट्टि चाहिँ क्लबयापट्टि नं सहभागिता दु। अले वय्कःपिन्सं नं थःथः हिसाबं थःपिन्सं ज्या यानाच्वनादीगु दु। खास यानाः नेपाल टेलिकम अथोरिटी नं चाहिँ यक्व बांलाः ज्या यानाच्वंगु दु। वय्कःपिन्सं छुं नं न्हूगुपट्टि चाहिँ service provider, telecom service provider दुसा वय्कःपिन्सं चाहिँ नियम माने यायेमाः। थ्वयापट्टि चाइल्ड सेक्सुअल अब्युज इमेजेस धकाः धाये नि जिं, मस्तय्पट्टि अय् छुं अय्पट्टि सेक्सुअल अब्युज यानातःपट्टि इमेजेस अय् दुसा वय्कःपिन्सं ब्लक हे यायेमाः, अले रिपोर्ट हे यायेमाः, म्यान्डेटरी रिपोर्ट यायेमाः धाइगुपट्टि दु। अले वय्कःपिन्सं, अले मेगु प्राइभेट सेक्टरपिन्सं नं, इन्टरनेट सर्भिस प्रोभाइड याइपिन्सं नं थ्व विषयलय् अवेर जुयाः, जस्तै जिं स्वयेबलय् वर्ल्ड लिङ्क थें च्वं वय्कःपिन्सं चाहिँ म्यान्डेटरी पेरेन्ट्सतय्त चाहिँ थय् थय्पट्टि चाहिँ इन्टरनेटया सेफ्टी जुइमाः धकाः, अथे छु धाइ, वय्कःपिन्सं छगू ओरिएन्ट याः, अय् नं यानादीगु दु। सुमना दिदी, थुके चाहिँ दिदीं ला यक्व थुके इन्भल्भ जूपिं यक्व पक्षत धयादिल ला थ्व रोके यायेत। अले थुके जिं छगू ताःगु चाहिँ ह्याकर्सतय् नं भतिचा, इमित नं युज यानात कि मत, जस्तै जुन इन्टरनेटय् ह्याकर्सतय्त नं युज यानात, थुके नं भतिचा यक्व इमिसं नं कन्ट्रिब्युसन याये फइ थें च्वं। ह्याकर्सत नं युज यानाच्वंगु दु? व ला मरु मखु ला, छाय्कि ह्याकर्सत चाहिँ एकदमै भतिचा अथे थ्व छु धाइ, थुपिं चाहिँ अथे खः ला कि मखु। अथे स्टेकहोल्डर, राइट, छु धाइ, डाइरेक्ट स्टेकहोल्डर याये मिले मजुल, छाय्कि इलिगल जुयाः चाहिँ नि ह्याकिङ चाहिँ मोस्ट अफ the times चाहिँ इलिगल जूगु जुलिं, इपिं नाप चाहिँ डाइरेक्टली स्टेकहोल्डर यानाः चाहिँ ज्या यायेत भचा थाकु, तर ह्याकर्सत नं इन्टरनेटय् ला इमिसं नं थ्व विषयवस्तु बारे ला स्यू जुइमाः, उकिं जुनि इमिसं चाहिँ सेल्फ इनिसिएटेड छुं याःसा चाहिँ ज्यू थें च्वं, तर झीसं चाहिँ इपिं नं स्टेकहोल्डर खः, इपिं नाप ज्या यायेत चाहिँ कानुनी रूपं मिले मजू। हजुर, ओके। ठिकै छ। दिदी न्हाचः धयादिल ला, व मस्त यक्व जस्तै पीडा दल कि ला अति, छकू जक फोटो पोस्ट जुल कि नं जिन्दगीभर, ओके, पीडा खेपे यायेमाःपट्टि थ्व स्थिति दइ खनी। अले जिं छित न्यंते न्ह्यसः चाहिँ छु धाःसा, झीसं थथे मस्त यक्व हे पीडा दइच्वनी, थःम्हस्यां मां अबु चाहिँ इपिं थथे थ्व इन्टरनेटया थथे शिकार जुयाच्वंगु दु, थथे मनूतय् शिकार जुयाच्वंगु दु, थुमित थथे दुःख जुयाच्वंगु दु धकाः चाहिँ गय् यानाः सीकू? न्हाचः दिदी नं धयादिल, उलि छकलं सेयर याइ मखु मां अबुपिंलिसे। इमिसं सेयर मयाःसां झीसं चाहिँ गय् यानाः सीकायेगु? हजुर, एक ला दकले न्हापां चाहिँ झीसं छु इन्स्योर यायेमाल धाःसा मस्त नाप कम से कम परिवारय् च्वनीपिं मस्त, प्रिभिलेज्ड मस्त, सुया चाहिँ मां अबु दु, सुया अभिभावक दु, सुया छेँ दु, च्वनीगु थाय् दु, इन्टरनेट चले याःपट्टि अवस्था दु, कम्प्युटर दु, ल्यापटप दु, वय्कःपिन्त चाहिँ कम से कम थथे वातावरण बियाबीमाल कि छुं नं चिज थःयु जिन्दगीलय् इन्टरनेटयु जक मखु, स्कुलय् बुली जुइ, मखु ला, गन गुलि चाहिँ कर्पोरल पनिसमेन्ट जुइ, स्कुलय् नं गुलि अनुशासनया नामय् ब्यूगुपट्टि चाहिँ व पनिसमेन्टतय्सं मस्तय्त गुलि हार्म यानाच्वंगु दु। अय् दक्व विषय अथवा थःयुपट्टि मचापिं एडोलेसेन्ट उमेरय् छौ अट्र्याक्सन जुइ, लभ रिलेसनसिप जुइ, अय् दक्वयु बारे चाहिँ पेरेन्ट्सत नाप मखुसा कम से कम छेँ आः ततापिं दयेफु, दाजुपिं दयेफु अथवा अंकल आन्टी दयेफु सु दु, न्ह्याम्हसां नाप वय्कःपिनि चाहिँ थ्व खुल्ला रूपं खँ ल्हायेपट्टि वातावरण झीसं दय्काबीमाल। थ्व वातावरण गबलय् वइ धाःसा झीसं मस्तय्त ट्रस्ट याःसा जक वइ। झीसं मस्तय्त विश्वास यानागु दु धकाः मस्तय्सं थुल धाःसा जक वय्कःपिन्सं थ्व धायेगुपट्टि चाहिँ, हैन, इच्छा याइ। नत्र साला जिं छुं धाःसा जिमि मां अबुं जितः दाइगु जुइ, ख्याइगु जुइ, जिगु इन्टरनेटय् चाहिँ जिगु इन्टरनेट बन्द यानाबीगु जुइ धकाः व दक्व दक्व सुचुका तइगु जुल। तर अथे नं मखुसा मस्तय्‌सं चाहिँ थःपिन्सं नं थौंकन्हय् ला झीसं बाल अधिकारया खँ ल्हानाबलय् मस्तय्‌पट्टि सशक्तिकरणया खँ ल्हानाच्वनागु दु कि थःयु खँ धायेगुपट्टि आँट, थःयुपट्टि अधिकार छु दु धाइगु खँ चाहिँ मस्तय्‌त थुइका बिल धाःसा इन्टरनेट अनलाइनयुपट्टि नं झीसं अवेरनेस व्यापक जुयावन धाःसा, ए, थ्व ला याये मज्यू खँ खनी, ए, थ्व ला 45 वर्ष मनुनं जितः 15 वर्ष धाइच्वन खनी, ए, थ्वयापट्टि सेक्सुअलाइज्ड पिक्चर्सत जिं छ्वल कि ला जितः थ्वया लङ टर्म हार्म जुइ खनी धकाः थ्व सिल धाःसा वय्‌कःपिन्सं जिं थः नं हे थःयुपट्टि बारे चाहिँ रिपोर्ट याये धकाः हेल्पलाइनय् फोन याःपिं मस्त। अनलाइनयु विषयलय् ला यक्व यक्व यानाः मां अबुपिन्सं सिकें मस्तय्‌सं थः नं हे खबर याःगु दु जिमिथाय् चाहिँ। गबलें जिमिगु सिविनयुपट्टि फेसबुकयु मेसेन्जरय् च्वयाहःगु दु, इमेल छ्वयाहःगु दु सिविनय्, मखु ला, टेक्स्ट यानाहःगु दु। छाय्‌कि मां अबुपिन्त धायेत वय्‌कःपिन्त अप्ठ्यारो लगे जुल। अले अय् यानाः नं सीकाये माल हेल्प। अले स्कुलय् नं काउन्सिलरत दु थौंकन्हय्। स्कुलय् टिचर्सत दइ, सुइत चाहिँ मस्तय्‌सं विश्वास याइपिं। वय्‌कःपिन्त नं धाये फय्‌के माल। व टिचर्सतय्‌सं नं थ्व वातावरण बी माल कि छुं हार्म जुयाच्वंगु दुसा, छुं चाहिँ हानि नोक्सानी जुइ थें च्वंसा चाहिँ मस्तय्‌सं झीत वयाः नं कनेमा। व कंगु धाइ चाहिँ झीसं बांलाःगु ज्या यानाया छगू सूचक नं खः। मां अबुपिन्त थ्व जितः जुल धकाः कं वंगु धाइगु, मां अबु व मस्तय् बिचय् चाहिँ गुलि बांलाःपट्टि चाहिँ सम्बन्ध दु धकाः छगू सूचक नं खः। अय्‌जूगुलिं झीसं हेल्प चाहिँ सीक यायेमानि, छन्त जक जुयाच्वंगु मखु धकाः मस्तय्‌त छु धायेमाल धाःसा मस्तय् का छगू जुल धाय्‌का। छगू लभ रिलेसनसिप ब्रेक जुल धाय्‌का 15 वर्षपिनि। छम्ह गर्लफ्रेन्ड अथवा बोयफ्रेन्ड फाइदा उठे यानाः छुं यात धाय्‌का। का जितः जक थथे जुल, थ्व संसारय् ध्वस्त जुल, सिधल ला मखुनि। थ्व संसारय् थ्व घटना मिनेट मिनेटय् संसारभरि अपाय्‌धंकःपिं मस्तय्‌त जुयाच्वंगु दु धकाः थुइके माल। जितः जक याकःचित जू मखु, मेपिन्त नं जुयाच्वंगु दु, उकिं थ्व समस्या समाधान नं दु धकाः मस्तय्‌त चाहिँ झीसं थुइके माल। अले झीसं बाल हेल्पलाइन अथवा जिं अखनु नं धया, सिविनं नेपालयु चाहिँ first child and adolescent psychiatric clinic चले यानाच्वनागु दु कान्ति अस्पतालय्। अन छिकपिं झाये फइ, मां अबु नाप अथवा मफुसा बाल हेल्पलाइनय् फोन यानादीसा झीसं काउन्सिलिङयुपट्टि नं पुरा व्यवस्था यानाबी फु। आंकन छगू क्वेश्चन वइच्वना। क्वेश्चन जिं नं स्वयेगु खः, ठ्याक्क वन ला, रमा बज्राचार्य छकः क्वेश्चन। मिसा मस्तय्‌त थें मिजं मस्तय्‌त नं यक्व दुर्व्यवहार जू धाइ, प्रष्ट यानादिसँ, इनाप या। खः, मिजं मस्तय्‌त नं गय् यानाः दुर्व्यवहार जुइ थें। हजुर, रमा बज्राचार्य पाखें। रमाजिया न्ह्यसः चाहिँ एकदम एकदमै पाय्‌छि दु जू थ्व अवस्थाले। झीगु रिसर्चं नं छु धाल धाःसा इन्टरनेट अनलाइनय् सेक्सुअल अब्युज जूपिं मध्ये मिस्त सिकें मिजंत अप्वः। छाय्‌कि नेपालय् मिस्तय्‌के सिकें मिजं मस्तय्‌के इन्टरनेटयु यक्व एक्सेस दु। मिसा मस्तय्‌के सिकें मिजं मस्तय्‌के यक्व ग्याजेट्सत दु। मोबाइल फोन नं उलि हे उमेरयु, उलि हे उमेर समूह झीसं स्वयाबलय् मिसा मस्तय्‌के सिकें मिजं मस्तय्‌के यक्व ग्याजेट्स दु, यक्व इन्टरनेटयु एक्सेस दु, यक्व आवर्सयु एक्सेस दु। अले मिजं मस्तय्‌सं मिसा मस्तय्‌सं सिकें अप्वः अप्वः आवर्स, अप्वः समय चाहिँ इन्टरनेटय् नं बिते या। व हे हिसाबं मिसा मस्त सिकें मिजं मस्तय्‌त अप्वः यौन शोषण नं जुयाच्वंगु खनेदुगु दु। झीसं थ्व लकडाउनयु समयलय् यानागुपट्टि रिसर्चं नं व हे धाल। अले झीसं लकडाउन न्ह्यः झीसं छगू लास्ट, थ्व हे वर्ष सुरुलिसें झीसं छगू रिसर्च यानाच्वनागु दु, जनवरीलिसें, उकिं नं व हे धाःगु दु। उकिं झीत च्वनी नि यौन दुर्व्यवहारयु खँ ल्हायेबलय् न्ह्याबलें झीसं खँ ल्हायेसाथं थ्व मिसा जुइ, मिसाम्ह जुइ धकाः जक बिचाः याइ नि। तर मिजं मस्तय्‌त नं थ्व समस्या उलि हे पिडय् यानाच्वंगु दु। तर उकियु बारे खँ ल्हायेत मिजं मस्तय्‌त झन थाकु। छाय्‌कि थ्व समाजय् थ्व चाहिँ माइन्डसेट, म्यास्कुलिनिटीयु बारे चाहिँ गलत बुझाइयु कारण मिजं मस्त एकदमै पीडा लानाच्वंगु दु। मिसा मस्त ला कम से कम छुं जुल धाःसा कम से कम का छम्ह मिसा मचा याकःचा वनाच्वन धाःसा ए थ्व मिसा मचायात ला छुं प्रब्लम जुइ जुइ। तर 8 वर्ष मिजं मचायात ला झीसं 8 बजे नं काउँ तरकारी न्याना वा नं धाःगु दु, गन याकःचा हुँ नं धाःगु दु, इन्टरनेटय् याकःचा नं त्वःतातःगु दु। र थिमित ला छुं जुइ मखु धकाः बिचाः यानाच्वंगु दु, तर मस्तय् नं, मिजं मस्तय् नं बलात्कार जुयाच्वंगु दु। अक्टोबरय् छगू घटना न्युजय् वयाच्वंगु झीसं खना। अले अय्‌जूगुलिं मिजं मस्तय्‌त नं झीसं उलि हे संवेदनशील जुयाः थ्व विषयलय् ज्ञान नं बीमाल, वय्‌कःपिनिगु समस्या नं संवेदनशील जुयाः झीसं हल नं यायेमाल। सुमिना दिदी, थज्याःगु संवेदनशील विषय खः थ्व एकदमै ला। थुके चाहिँ दिदीं ला बांलाक ध्यान बियाच्वंगु दुर्गा धाल। तर जिमित गथे लगे जू धाःसा थुके चाहिँ सरकार जक मखु, सञ्चार माध्यमं नं उलि थ्व विषयलय् चाहिँ ध्यान बिया वनाच्वंगु थें मच्वं। सञ्चारय् नं गुलि थुके बारे खँ वये माःगु खः, उलि वयाच्वंगु थें मच्वं। जस्तै आः टेलिभिजन जुल, रेडियोय् नं खासै थ्व विषय बारे बहस नं जुयाच्वंगु थें मच्वं। पत्र पत्रिकाय् नं थथे च्वसु समाचार नं यक्व खने मरु। थ्व फ्याक्ट खः नि थुके ला, यक्व थुके चाहिँ थथे उलि प्रचार जुयाच्वंगु मरु। एकदमै, एकदम पाय्‌छि खँ धयादिल छिं प्रजितजी। झीथाय् चाहिँ छु छगू टेन्डेन्सी दु धाःसा, जिं स्वयेबलय् संसारभरि हे जब तक छुं चिज चाहिँ एक्सप्लोड मजुनि नि, छु धाये वा, विस्फोटक मजुनि अथवा सेन्सेसनल मजुनि, तब तक सुयां नं मिखा ध्यान वनी मखु। जिं धाये नि, नेपालय् जिमिसं 2007, 2008 य् ला झीसं व रिसर्च रिपोर्ट पिकाये धुन। अबलय् जिं रिसर्च याना थः हे इन्गेज जुयागु खः। अले थुकिया बारे रिसर्च यानाबलय् झीसं गुलि खँ ल्हाना, गुलि मनूतय्‌त धाया, गुलि ततःधं एजेन्सिजतय्‌त, ततःधं संघ संस्थातय्‌त धायेबलय्, ए खः ला, नेपालय् थ्व इस्यु दु ला, नेपालय् ला अझै गरिब दनि, अझै सडकय् मस्त दनि, अझै चाइल्ड लेबर दनि, थ्व ला एकदमै सफिस्टिकेटेड छगू चाहिँ इस्यु जुल, गुलि मस्त चाहिँ एक्सेस दु जुइ इन्टरनेटय् धकाः धाल जिमित। जि अबलय् ख्वया ख्वया धाया कि छिपिं अबलय् तक पियाच्वनीगु, गबलय् चाहिँ छिमौ छेँय् छेँय् थ्व प्रब्लम जुइबलय् अबलय् तक छिमित प्रब्लम धकाः लगे जुइ, अबलय् तिनि छुं यायेगु ला धकाः नं धाया। जिं तोक्के याना धाइगु दु, गुलि मिटिङय् सुरु सुरुले झीसं थुकिया बारे प्रेजेन्टेसन यानाबलय्, ए, थ्व खासै तःधंगु खँ मखु, छिकपिं छाय् अप्वः चाहिँ अपाय्‌सकं चाहिँ संवेदनशील जुयादियागु, अपाय्‌सकं इमोसनल छाय् जुयादियागु धकाः धाल। तर झीत चाहिँ थ्व चाहिँ छुं नं न्हू इस्युत एस्टाब्लिस यायेत सिक्क सिक्क थाकु। झीत कम से कम 10 वर्ष लगे जुल। जिमिसं रिसर्च यानागु 10 वर्ष लिपा तिनि ततःधंगु संस्था चाहिँ थ्व इन्टरनेटया इस्यु नेपालय् इस्यु खः, थ्व चाइल्ड प्रोटेक्सनया, बाल संरक्षणया इस्यु खः धकाः वय्‌कःपिन्सं वाः चाय्‌काः चिचिधंगु कार्यक्रम छु छु यानाच्वन, अले छु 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 पोस्टर सोस्टर छु छु नं पिकानाच्वन, गुगु चाहिँ झीसं 10 वर्ष न्ह्यः याये धुन। झीसं 12-13 वर्ष न्ह्यः यानागुपट्टि नकतिनि, ए, थ्व न्हूपट्टि इस्यु, ए, सुनानं मस्यूनि धकाः बल्ल बल्ल थःपिन्सं वाः चाय्‌काः नकतिनि नकतिनि यानाच्वन। अय्‌जूगुलिं मिडियाया लागि नं जिं स्वयेबलय् व हे खः। मिडियाया लागि छुं नं खँ, खास यानाः थ्व जक खँ मखु, मस्तय्‌गु अधिकारया छुं नं खँ मिडियाया लागि गबलय् समाचार जुइ, बलात्कार जुइ धुंकाः जक समाचार मखु। अले गनं सुं सी धुंकाः जक ततःधंगु समाचार दक्व हेडलाइनय् वइ, मामरु छु छु सोसियल मिडियालय् वइ। तर छगू बांलाःगु पोजिटिभ इस्यु, अले थुकिया बारे झीसं चाहिँ व्यापक रूपं मस्तय्‌त सय्‌के सीकेमाः, पेरेन्ट्सतय्‌त नं झीसं जानकारी बीमाः, अयाउपट्टि चाहिँ अयाउ रेस्पोन्सिबिलिटी थ्व मेनस्ट्रिम मिडियातय्‌सं नं कायेमाः थें च्वं। छगू निगू विषयवस्तुलय् वय्‌कःपिन्सं थयाउ भतिचा थःपिं भचा न्ह्यःने वयाः थयाउपट्टि इनिसिएटिभ यानादिल धाःसा तःधं ह्यूपाः वये फइ छु। खास यानाः छाय्‌कि झीसं अझै नं झी लागि चाहिँ इस्यु धाइ छु धाःसा, ए, छु ब्यानर न्युज जुल, छि ला, छि पत्रकार खः मला, छु ब्यानर न्युज जुल, व जक सेल जुइ, व जक बिके जुइ। अले छुं ब्यानर न्युज मजूपिं चाहिँ, अले झीसं चाहिँ यक्व पत्रकार पासापिं नाप नं ज्या यानाबलय् थुलि बांलाः बांलाःपिं पत्रकारतय्‌सं थुलि मेहनत यानादीगु दु, मस्तय्‌गु बारे, सेक्सुअल अब्युजया बारे, ट्राफिकिङया बारे, चाइल्ड लेबरया बारे वय्‌कःपिन्सं थःगु ज्यान जोखिम तयाः चाहिँ न्युजत दय्‌कूगु दु। तर वय्‌कःपिनिगुपट्टि, वय्‌कःपिन्सं च्वइगु न्युज, वय्‌कःपिन्सं याइगुपट्टि चाहिँ इन्भेस्टिगेसनयात थाय् मब्यू। वय्‌कःपिनिगुपट्टि गबलें नं ब्यानर न्युज वइ मखु, पोलिटिकल न्युज जक ब्यानर न्युज वइ का। मखुला, अले व ला गुलि ततःधं नां काये मज्यू पत्रिकायापट्टि, ततःधं पत्रिका। गुलि 10 पेजयापट्टि, लास्टयापट्टि कलमय् वनाः स्वः वनेमाली। सो, प्रायोरिटी चाहिँ झीसं बियाच्वनागु थ्व विषयवस्तुयात दु ला कि मदु? र अबलय् जक प्रायोरिटी जुइ, जब कि चाहिँ थ्व छगू चाहिँ एकदमै नकारात्मक रूपं न्ह्यःने वइ, मनूतय्त उकिं हे अट्र्याक्ट याइ धकाः। अझै नं जिं स्वयेबलय् थ्व चाहिँ regressive type of news selling अझै चले जुयाच्वंगु दु। आः नेपालय् नं अथे खः, इन्डिया ला आः धाये मल, संसारभरि नं खः। अमेरिका स्वःसां अथे खः, इङ्ल्यान्डय् स्वःसां अथे खः। अय्जूगुलिं झीपट्टि थ्व स्ट्रगल ला जिं स्वयेबलय् न्ह्याका च्वनेमानि। सुम्ना दिदी धाःथें, थुके झीसं यक्व हे ज्या नं यायेमानि खला। खास झीगु समाज, छेँ परिवार थ्व बालमैत्री फ्रेन्डली मजूनिं नं जुइफु खला। थ्व झी समाज परिवार बालमैत्री मजूनि धकाः धाःसा पाइ ला दिदी? भचा भचा मिले जू। छाय्कि थ्व समाज, परिवार परिवारय् नं स्वःसा चाहिँ गुलि हिसाबं झी चाहिँ बालमैत्री जुयागु दु। झीसं मस्तय्पट्टि भावनाया कदर यानागु दु कि मरु। झीसं मस्तय्त चाहिँ छगू जिम्मेवारी ला झी मस्त झीगु जिम्मेवारी खः। तर मस्तय् थःगु विचार दु, मस्तय् थःगु भावना दु। उकिं झीसं कदर याना कि मया, थःथःपिन्सं छाति ल्हाः तयाः व चाहिँ बिचाः यायेमाः। अय्जूगुलिं झीसं झीगु समाज, थ्व विश्व, थ्व देश चाहिँ बालमैत्री जूगु धइगु चाहिँ जिं पटक्कै विश्वास याये मफु। ठीक हे। सुम्ना दिदी, झीगु ई नं झन्डै झन्डै 1 घण्टा वनेत्यंगु दु, मखुला। लास्टय् धाये, सुम्ना दिदी न्यनेमास्ति चाहिँ छु धाःसा, जस्तै दिदीया छगू संस्था सिविं नं चाहिँ थुके बारे छु छु ज्याझ्वः यानाच्वंगु दु, छु छु अवेरनेसया बारे छुं भतिचा कनादी ला, चिहाकलं। ज्यू। सिविं नं, हजुर। छु छु ज्याझ्वः यानाच्वंगु, छु छु यानाच्वंगु, प्लानिङ छु दु, भतिचा। हजुर। सिविन चाहिँ नेपालया छगू चाहिँ पायोनियर बाल अधिकार संस्था नं जुल। दकलय् न्हापांगु संस्था हे थ्व हे खः वास्तवय् बाल अधिकार, बाल संरक्षणया खँ ल्हाःपट्टि। अले अय्जूगु हिसाबं झीसं न्हूगु न्हूगुपट्टि विषयवस्तुइत नं कयाः झी न्ह्यानाच्वनागु दु। अले इन्टरनेट अनलाइनया नं छगू विषय थथे खः। झीसं दकलय् पहिला नेपालय् 2008 हे झीसं रिसर्च याये धुन कि थ्व मस्त जोखिमय् लानाच्वंगु दु नि धकाः झीसं पहिला हे अथे अवेर यानागु खः, धायेगु खः। तर आः मनूतय्त थःगुपट्टि पाय् परे जू समयलय् जक वय्कःपिन्सं थ्व इस्यु ग्रहण यानादिल, मखुला। झीसं एकला झीसं रिसर्च यानागु दु। अले झीसं चाहिँ रिसर्च याःबलय् झीसं यक्व एक्सन रिसर्च त याना। रिसर्च यायां हे झीसं यदि 2000 झीगु रेस्पोन्डेन्ट खःसा 2000 मस्तय्त झीसं इन्टरनेट अनलाइन सेफ्टीया बारे ज्ञान बियागु दु धायेबलय् झीसं 10-12 वर्षय् झीसं ला दसौं हजार मस्तय्त इन्टरनेट अनलाइन सेफ्टीया बारे स्टे सेफ अनलाइन धकाः झीसं पोस्टर पिकानागु दु, भिडियो पिकानागु दु, पब्लिक सर्भिस अनाउन्समेन्ट्स त रेडियो, टेलिभिजनय् बजे यानागु दु। झीसं बाल हेल्पलाइन 1098 चले यानाच्वनागु दु। अले अन चाहिँ छुं नं मस्तय्पट्टि इन्टरनेट अनलाइनय् समस्या वःसा काउन्सिलिङया लागि वय्कःपिन्सं कल यानादी फु। प्रहरीलय् व घटना यंके माःसा यानागु दु। झीसं लिगल ब्याटल्स त चाहिँ झीसं त्याकागु दु मस्तय् पक्षलय्। झीसं पीडकतय् विरुद्ध चाहिँ कानुनी कारवाही यायेत झीसं पहल यानाच्वनागु दु। अले झीसं एडभोकेसी, नेसनल एडभोकेसी यानाच्वनागु दु। अले व शिक्षा मन्त्रालय लिसें कयाः एनटिए, नेसनल, छु धाइ, नेपाल टेलिकम अथोरिटी नाप वय्कःपिं नाप झीसं सहकार्य नं यानागु दु। अले इन्टरनेट सेफ्टी डे धाइगु दु, मखुला, वर्षय् छकः व माने याःबलय् नं झीसं चाहिँ मस्तय्गु बारे इस्युलय् थयागु खँ ल्हानागु दु। झीसं गामय् गामय् वनाः मस्तय्गु इन्टरनेट सेफ्टीपट्टि खँ ल्हानागु दु। झीसं थुकिया लागि टिचर्सतय्गु लागि म्यानुअल पिकानातयागु दु। झीसं चाहिँ अभिभावक, पेरेन्ट्सतय्गु लागि चाहिँ लिफलेट्स त पिकानागु दु। मस्तय्गु लागि स्टिकर्स लिसें कयाः, पोस्टर लिसें कयाः झीसं अय् दक्व यानागु दु। अले मस्तय्त थः हे संलग्न जुइकाः नं वय्कःपिन्सं थःगु विषयवस्तु छु छु ले थ्व अनलाइनय् झीत छु छु जुल, गय् यानाः चाहिँ थुकिया समाधान वइ धकाः वय्कःपिन्के छलफल यानाः झीसं चिचिधंगु कमिक्स त नं पिकानातयागु दु। अले मेगु मुख्य खँ चाहिँ झीसं एनटिए नाप यक्व चाहिँ एडभोकेसी यानागु हिसाबं नेपालयुपट्टि, नेपाल टेलिकम अथोरिटीयुपट्टि चाहिँ व पोलिसी डकुमेन्टय् चाहिँ इन्टरनेटय् चाइल्ड प्रोटेक्सनयु बारे वय्कःपिन्सं छगू आर्टिकल नं इन्क्लुड याःगु दु। अय् हिसाबं नेपाल टेलिकम अथोरिटीले चाहिँ मेगु मेगु देशय् स्वयेबलय् एकदमै प्रगतिशील हिसाबं वय्कःपिन्सं थ्व इस्यु कयाच्वंगु दु। सुभाय् दिदी। दिदी, लास्ट चाहिँ जिं न्ह्यसः छुं दिदीया मनय् दइ, थ्व न्ह्यसः तःसा ज्यू धइगु मनय् नं दु, जिं तये नं मफु। अन्त्यय् चाहिँ जिं न्ह्यसः मतइगु, अले दिदीया धायेमास्यागु छुं खँ दुसा तयादीत इनाप यानाच्वना। हजुर। दकलय् पहिला ला छितः यक्व यक्व सुभाय्, थ्व इन्टरनेट अनलाइनय् बाल संरक्षणया विषयवस्तु एकदमै ज्वलन्त विषयवस्तु खः। थौंकन्हय् ला झन् थ्व पेन्डेमिकं यानाः थ्व लकडाउनय् गुलि मस्त इन्टरनेट अनलाइनय् चाहिँ एक्सपोज जुल, अले गुलि मस्त चाहिँ सेक्सुअल अब्युजय् नं लात। वय्कःपिन्त बचय् यायेगु झीगु जिम्मेवारी खः। छि पत्रकारया हिसाबं, जि छगू सामाजिक कार्यकर्ताया हिसाबं अथवा राज्यया दायित्व खः। व दायित्व झीसं पूरा यायेमाः, छाय्कि झीसं झी मस्तय्त झीगुपट्टि थ्व वर्तमान खः मस्त धाइगु, झीगु भविष्य जक मखु। वय्कःपिन्त झीसं आः बचय् याये मफुत धाःसा झीगु भविष्य चाहिँ धात्थें हे अन्धकार जुइ। अले मस्तय्त छगू चिकिचाधंगु समस्या थें च्वनी, इन्टरनेट अनलाइनय् सुनां छु धाल, सुनां बांमलाःगुपट्टि अछिं खन ला, व डिस्टर्ब जुल ला, मां मरुगुपट्टि मस्तय्सं स्वल ला, इन्टरनेटय् चाहिँ गेमय् एडिक्सन जुल ला, मस्तय्सं लाइभ स्ट्रिम यानाच्वंगु दु ला, थःगुपट्टि भिडियो सुइत क्यनाच्वंगु दु, गन गन देशय् च्वंपिन्सं स्वयाच्वंगु दु, झीसं मस्यू। अय्जूगुलिं झीसं थ्व विषयलय् एकदमै जागरुक जुयाः जिं स्वयेबलय् प्रगतिशील, प्रोएक्टिभ कदमत चाहिँ झीसं न्ह्याकेमाः। मस्तय्त गबलें नं खालि ख्यानाः, ग्याकाः, अले ब्वःबियाः जक समस्या समाधान जुइ मखु। मस्तय्त थुकिया बारे झीसं जानकारी बीमाः, मस्तय्त सशक्त यायेमाः, ताकि थ्व छु बांलाः, छु बांमलाः धाःगु चाहिँ वय्कःपिन्सं मनन याये फयेमा। अले झीसं चाहिँ थ्व, झीसं नं थ्व दक्व खँ थुइकाः मस्तय्सं झीसं गय् यानाः हेल्प याये फइ, व रोल झीसं म्हितेमाः। झीसं मस्तय्त खालि दोष जक बियाः थुकिया समस्या समाधान जुइ मखु। मस्तय्त इन्टरनेट कट यानाबियाः थ्व समस्या समाधान जुइ मखु। वय्कःपिन्सं छिं इन्टरनेट कट यानाबिल धाःसा पासायाथाय् वनेबलय् रातभर झन मां मरु स्वयाबी, झन उकित चाहिँ वय्कःपिन्सं प्रोपेगेट। अय्जूगुलिं झी नं संयमित जुइमाल, झी थः नं अनुशासनय् च्वनेमाल, मस्तय्त अनुशासनय् तयेत। अले मस्तय्त छुं पीडा जूसा झीसं थुइकेमाल, मस्त बांलाक द्यनाच्वंगु दु ला कि मरु, बांलाक इमिसं नयेगुपट्टि वय्कःपिनिगुपट्टि रुटिन छु जुयाच्वंगु दु, पढाइलय् वय्कःपिनिगु ध्यान गथे जुयाच्वंगु दु, ग्यानाः चानाः ग्याःचाः थें यानाच्वंगु दु ला कि मरु, ख्वइ च्वन ला याकःचा च्वनाः, थःत याकःचा क्वथाय् लक यानाच्वन ला, मखु ला, अथवा थःत छुं मजू थें यानाः एकदमै फरक किसिमया व्यवहार यानाच्वन ला वय्कःपिन्सं, थ्व दक्व झीसं वाः चाय्केमाः। अले थः नं छुं याये मफुसा झीसं हेल्प चाहिँ सिक यायेमाः, हेल्प चाहिँ दु धाइगु खँ चाहिँ झीसं मस्तय्त नं थुइकेमाः। छितः छुं समस्या जूसा थ्व उकिया अन्त मखु, थ्व उकिया सुरुवात खः। झीसं समस्याया समाधान दु धकाः थः नं थुइकेमाल, मस्तय्त थुइकेमाल, अले केसेसत चाहिँ रिपोर्ट यायेमाल, ताकि झीसं छम्ह मचायात जक हेल्प यायेबलय् नं थ्व छगू उदाहरणं मेपिं हजारौं मस्त थज्याःगुपट्टि उत्पीडनं बचय् जुइ फइ। Thank you. सुभाय्। यक्व यक्व सुभाय् सुम्निमा दिदी ला। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू कोभिड-19 थ्व सचेतना पाखें जुयाच्वंगु थ्व फेसबुक लाइभय् चाहिँ थुलिमछि महत्त्वपूर्ण इन्फर्मेसन धाये अझ झीसं सीके माःगुपट्टि खँत चाहिँ सेयर यानादिल। उकिया निंतिं सुम्निमा दिदीयात यक्व यक्व सुभाय् दु। अथे सुम्निमा दिदी धयादी थें, थः मस्त थज्याःगु अनलाइन क्राइमय् भिक्टिम जुयाच्वंगु जक मदु ला, अथे थः मस्त हे थज्याःगु ज्या तक्यनाच्वंगु दु ला, बांलाक बिचाः याये, अले थः मस्तय्गु निगरानी नं याये धाये, इमित थज्याःगु पाखें, थज्याःगु तनावपाखें मुक्त याये। आः थौंया फेसबुक लाइभय् ज्या थन हे क्वचाःगु दु, तर बिदा जुइ न्ह्यः फेसबुक लाइभय् ज्याझ्वःयात सम्भव यानादीपिं कोभिड-19 सचेतना कवःया दुजःपिं रचना श्रेष्ठ, मिना बज्राचार्य, अथे अनुप प्रधान, हसना लवजु व तेज नारायण महर्जनयात नं सुभाय् बियाच्वना। पासा तेज नारायण महर्जनं थुके चाहिँ प्राविधिक कथं ग्वाहालि यानाच्वंगु जुल। अथे ग्वाहालिया निंतिं हे नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्ययात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्। बाय्। सुभाय्। ज्वजलपा।